हाँ, मैं ह रायपुर में मैराथन दौड़ रहिसे, 5 किलोमीटर दौड़ के। जी, जी। तो वहाँ 2014 में। जी। वहाँ जो है खेल में भाग ले। जी। वहाँ मोर साथ में दौड़ने वाला 32 झिन रहे। अरे। और 32 झिन में मैं है ना सबसे पहली 5 किलोमीटर दौड़ फर्स्ट आए। जी। तो वहाँ जो है ना डॉक्टर रमन सिंह जी, जी। मोला जो है ना स्टेज में बुला के पुरस्कार दिस। जी। और बोलिस कि आज हमर जो है छत्तीसगढ़ के मिल्खा सिंह जो है ना श्री सरजू प्रसाद जी, जी। साहू हावय। अच्छा। ऐसे कह के मोला जो है सम्मान करिस। ये हरे संगवारी हो छत्तीसगढ़ के मिल्खा सिंह श्री सरजू प्रसाद साहू जी के घर। देख सकथव आप मन, बोर्ड लिखाय हवे छत्तीसगढ़ के मिल्खा सिंह। ये हवे उनकर शील्ड, जेन उनकर द्वारा जीते गए हवे। अउ ओकर से गोठ बात करबो त आप मन ला पूरा जानकारी मिल जही कि वो कहाँ-कहाँ, कइसे-कइसे, कतका जगह जाके खेले हे अउ कतना जगह से इनाम लाए हे ओला। देख सकथव, ये पूरा शील्ड हे। आगे ये देख सकथव मेडल, बहुत सारा मेडल हवे। ये भूपेश सरकार द्वारा दिए गए। मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, मिंझरा कलाकार यूट्यूब म आप सबो झन के स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि हमन हर कलाकार ला यूट्यूब के चैनल के माध्यम से आप मन तक लाथन, तो उही बीच म हमन ऐसे, मतलब, ऐसे आदमी ला आज लेके आथन, जेला छत्तीसगढ़ तो पूरा दुनिया जानथे, मिल्खा सिंह। तो छत्तीसगढ़ के मिल्खा सिंह से आओ जानथन ओकर परिचय। तो आप मन के नाम, आप मन के, मतलब, उम्र, आप मन कोन जगह रहिथव, का हमर दर्शक मन ल बता दे। मोर नाम सरजू प्रसाद साहू हे। जी। पिताजी के नाम बनऊ राम साहू, जी। माता जी के नाम तिजिया बाई साहू हे। जी। मैं जो है ग्राम आमाकोनी, पोस्ट ऑफिस मोपर, जी। थाना सुहेला, जी। मैं जिला बलौदाबाजार के रहने वाला हूँ। जी। जो कि अपन जीवन में बचपन से लेके अभी तक, जी। खेल में रुचि रखते हुए खेल खेलते खेलते आया हूँ। जी। और खो है, कबड्डी है, जी। वॉलीबॉल है, फुटबॉल है, जी। लॉन्ग जंप, हाई जंप है। जी। एकर बाद में रेस 2009 से, जी। रेस के खेल में मैं जो है शुरू करे। जी। मैं लाइनमैन के पोस्ट में बलौदाबाजार से शुरू करे। जी, जी। और एकर बाद में छुरा है, गरियाबंद है, जी। और सरायपाली है, सरसीवा, भटगांव, बिलईगढ़, जी। ये तरफ जो है भाटापारा, बलौदाबाजार। जी। बलौदाबाजार से शुरू करे। जी। और बलौदाबाजार में मोर जो है सेवामुक्ति 96 में होइस हे। जी। आज जो है मैं स्वस्थ हूँ। जी। प्रतिदिन जो है, जी। चिंतन, मनन, विचार मोर जो है शुद्ध साफ है। जी। मैं जो है अपन जीवन में जी। 1 महीना के मेडिकल छुट्टी लेके जी। और 1 महीना की पेमेंट लेके जी। पूरा भारत भ्रमण करे की इच्छा रहिसे, जी, जी। ओला जो है पूरा करे। जी। मैं कैलाश से लेके कन्याकुमारी, जी। जगन्नाथ से द्वारिका, जी। सात सप्तपुरी, जी। 12 ज्योतिर्लिंग, जी। 35 आदि शक्तिपीठ, जी। पूरा भारत भ्रमण करे। जी। रामायण के सब जगह जो है और महाभारत के कुरुक्षेत्र मैदान से लेके जी। बद्रीनाथ तक के जी। पूरा यात्रा करे। जी। और मोर मन में जो है अब शांति है। जी। मैं चारों वेद है, रामायण है, गीता भागवत है, जी। सबके पाठ्य पठन करे। जी। मैं पुराना 10वीं पास हूँ। जी। और आज भी अंग्रेजी हिंदी मोर जो है शुद्ध साफ है। जी। ग्राम आमाकोनी में स्कूल नहीं रहिसे। जी, जी, जी। तब मैं जो है ना सन 61-62 में जी, जी, जी। यहाँ के लइका मन ला जी। पढ़ाए और जी। पढ़ाए के बाद में ये गांव में अंग्रेजी जो है सबसे शुरू जी। बोले के जी। और लिखे पढ़े के शिक्षा जो है मैं दे। जी। मोर साथ में आज जेन लइका मन पढ़िन लिखिन, जी, जी। हैं, पढ़ लिख के नौकरी करिन, जी। रिटायर हो गए, जी। आजकल जो है ना आराम से अपन सुख शांति से जी। अपन जिंदगी जियत हे। जी। अच्छा, मैं ये पूछना चाहत रहूँ कि आप मन ला जेन अवार्ड मिलिस हे छत्तीसगढ़ के मिल्खा सिंह के, वो हा कब मिलिस हे, वो काकर हाथ द्वारा मिलिस हे? हाँ, मैं ह रायपुर में मैराथन दौड़ रहिसे, 5 किलोमीटर दौड़ के। जी, जी। तो वहाँ 2014 में जी। वहाँ जो है खेल में भाग लेंव। जी। वहाँ मोर साथ में दौड़ने वाला 32 झिन रहे। अरे वाह। और 32 झिन में मैं है ना सबसे पहली 5 किलोमीटर दौड़ फर्स्ट आएंव। जी। तो वहाँ जो है ना डॉक्टर रमन सिंह जी, जी। मोला जो है ना स्टेज में बुला के पुरस्कार दिस, जी। और बोलिस कि आज हमर जो है छत्तीसगढ़ के मिल्खा सिंह जो है ना श्री सरजू प्रसाद जी, जी। साहू हावय। अच्छा। ऐसे कह के मोला जो है सम्मान करिस, जी। और सबके बीच में वो जो है ना शुभ आशीर्वाद दिस। जी। यहाँ तक कि वो अतका खुश हो गए, जी, जी। कि अपन जो है पहने रहिस हे जैकेट, अच्छा। तेन ला जो है सरकार के मोला पहना दिस। जी। आज मोर घर में हवय। जी। है, और पहना के वो अतका खुश होइस, जी। कि तोर जैसे जो है ये उम्र के आदमी ला, जी। खेल में खेलते हुए, देखते हुए मोला बहुत खुशी होइस। ऐसे करके अपन आप ला जो है धन्य मानिस। जी। एकर बाद में आज मैं भारत देश में, जी। पूरा जो है ना छत्तीसगढ़ के प्रतिनिधि के अनुसार से, जी। 2014 से खेले के शुरू करेंव। जी। मैं जो है कलकत्ता, दिल्ली, बॉम्बे, मद्रास, चंडीगढ़, पंजाब, रोहतक, जी। भारत देश में हर जगह मैराथन, इंडिया मैराथन दौड़ होइस ना, जी, जी, जी। वहाँ भाग लेंव। और भाग लेके ना पहला, दूसरा, तीसरा, पहला, दूसरा, जी। अक्सर आते रहेंव। जी। अभी फिलहाल में मैं, जी। तमिलनाडु गए रहेंव। अच्छा। तमिलनाडु में वहाँ जो है चेन्नई से, जी। तमिलनाडु गए और वहाँ जो है 3 किलोमीटर के वॉकिंग में, जी। मैं हा फर्स्ट आएंव। जी, जी। और ओकर बाद में ना दौड़ में जो है सेकंड आएंव। ये प्रकार से आज तक फर्स्ट, सेकंड, थर्ड के मोर पास 105 ले कम नहीं है मेडल है। जी, जी, जी। ओतका मेडल है, जी, जी। अभी भी। जी। जोन भी आदमी ला शक है, वो आके मोर से मिल सकत है, नहीं, नहीं, नहीं। सकत है। ऐसे वीडियो हमन बना चुके हैं ना, आप मन नीचे देख लो या तो वीडियो चला देबो, बहुत सारा अवार्ड मिले है आप मन ला। तो हाँ। मतलब मैं ये बोलना चाहता हूँ कि अभी छत्तीसगढ़ तो मैं नहीं बोल रहा हूँ, हाँ। छत्तीसगढ़ के बाहर हमर भारत देश में और, हाँ। भारत देश के बाहर, हाँ। आप मन कत्ता जगह जा चुके हो दौड़ में? कम से कम मैं पूरा जो है 15 जगह चल चुके हैं। 15 देश में? हाँ, 15 देश में, जी, जी। खेल चुके हैं, जी। और जीते हैं। जहाँ कहीं भी मैं गए हैं, जी, जी। अक्सर जीत के आए हैं। जी। हाँ, कहीं भी गए हैं। हाँ। हैं, बेंगलोर में भी जीते, जी, जी। चेन्नई में जीते, जी। है ना? बॉम्बे गए रहे खेल में जीते, जी। दिल्ली में जीते। जी, जी। प्राय जो है हर जगह जो है ना जीत हासिल करके छत्तीसगढ़ के नाम उज्जवल करे। जी, जी, जी। हाँ। और मैं ये बोलना चाहूँ कि अभी आप मन के उम्र ह लगभग कत्ता हवे? मोर उम्र जो है ना, अभी जो 84 हो गए, जी। और 1.5-2 महीना ज्यादा हो गए, 85 शुरू हो गए। अच्छा, हाँ। तो मतलब फिर भी अपन आप ला इसने बना के रखे हो आप मन, मतलब कुछ तो होही कि मतलब आप मन कब से एकदम दौड़ स्टार्ट कर दे रहे हो जिम, मतलब करना चाहिए, जैसे बचपन में हर कोई दौड़ में प्रतियोगिता में भाग लेते थे स्कूल में, हाँ। आप ला कहाँ में लगिस कि मैं हा दौड़ में नाम कर सकता हूँ? मैं जो है ना, जी। कबीर पंथ के पुस्तक पढ़े, जी, जी। ओमा लिखे रहिस हे कि रतन का जतन कर, जी। मानव शरीर जो है बहुमूल्य है। जी, जी। जो व्यक्ति जतके जतन करके बउरही, जी, जी, जी। जतके दिन ओकर वो जो है ना, अपन शरीर ल बना के रखही, जी, जी। तो ओकर जीवन जो है ना शुद्ध साफ रही और ज्यादा जिंदगी जी सकत है। अच्छा। ये उद्देश्य ला लेके मैं जो है ना, अपन जीवन में बचपन से जो है खेल कूद में भाग ले, जी। खेले कूदे, जी। और अपन जीवन में जो है ना दौड़ना, खेलना, कूदना, व्यायाम करना, एक्सरसाइज करना, योगा करना, ये सब चीज ला महत्व दे और जो है ना अपन शरीर ला बना के रखे। तब आज जो है ना हर आदमी कथे, जी। नहीं, आज जो है ना उम्र के जो है ना तकाजा है, लेकिन आज जो है ना चंचल मन है, जी। शुद्ध साफ है, जी। और बढ़िया जिंदगी जियत है। सही है। तो आप मन अब छत्तीसगढ़ के मिल्खा सिंह कहलात हो, बहुत जगह एग्जाम होथे, ओमन में आप मन के नाम भी आथे, हाँ। और हमन पढ़े चुके हैं। तो मतलब आप मन इंडिया के मिल्खा सिंह से मिले हो कि नहीं मिले हो? मैं इंडिया के मिल्खा सिंह से, जी। रायपुर में दो बार हाथ मिलाए, जी, और, जी। मिले, जी। और वो बोले, जी। आप जो है भारत देश के मिल्खा सिंह, जी। मैं जो है आपके नाम से छत्तीसगढ़ के मिल्खा सिंह। वो जो है मोला अपन जो है सीना में लगा लिस, जी। और अपन आप ला धन्य समझिस। अच्छा, बहुत बहुत। मैं ये चीज आप लोग पूछना चाहता हूँ कि आप मन जेन हिसाब से इतना जगह खेले हो, आप मन से इंस्पायर होके कोई युवा बढ़े होही, जेन मन बोलत होही कि हाँ आपसे सीखे हो, ऐसे कोई हवय? मैं जो है ना, जी। हमारे यहाँ छत्तीसगढ़ के बहुत आदमी ला जो है ना शिक्षा दें जी, जी, जी। कि संसार में जी। माता चार होथे। जी। एक तो जन्म देने वाला माता होथे, जी, जी, जी। एक तो धरती माता होथे, जी। एक तो गौ माता होथे, जी, जी, जी। एक तो गंगा माता होथे। सही बोले। माँ जो है ना, जन्म दे के कुछ समय तक गोरस पिलाथे, सही। लेकिन धरती माता एक ऐसे माता, ऐसे दयालु है, जी। जो बर के एक पत्ता वाला फोक ला ते पी ले, ओमा जो है दूध मिलही। अउ पीपर के फोक के एक पत्ता वाला चाहे टोर के खा ले, पी ले, वो जो है ना, ओकर से गोरस मिलही। सही। तो ये संसार में ना बहुत धन्य जी। धरती माता है, जी। जो ना जिंदगी जियत भर जी। अपन गोरस जो है पिलाए बर तैयार है। जी, जी। है, ऐसे माता जो है बहुत धन्य है। जी, आप मन अपन बाल गोपाल के बारे में बताते कि आप मन के फैमिली कतका है, का है? हैं? मोर जो है ना, छह लड़का है, जी। दो लड़की है, जी। और कम से कम 14-15 झन नाती नातुरा है। जी, जी, जी। हाँ। है, नाती पंथी हो गए, सब बढ़िया है। जी, जी। और हाँ। सबके सब बढ़िया मस्त पढ़त हे, लिखत हे। मोर यहाँ वर्तमान में अभी 14 झन सर्विस करथे। जी, जी, जी। हैं? एक ठो गाँव नहीं मिले, है ना भाई? हाँ, हाँ। और सबसे टॉपर जो है ना, लड़की ज्योतिमाला रहिसे, जो 90% पा के पास होके जी। आज जो है असिस्टेंट इंजीनियर है। जी, जी, और लड़का मन भी सब इंजीनियर है, जी, जी, जी। डिप्टी मैनेजर है। और सबके सब खुश है, अपन अपन जिंदगी बढ़िया जियत हे। जी। हैं? एक झन घर में जेकर साथ रहिथंव, जी। तेन ह टीचर है, जी, जी। है ना? हाँ। और बढ़िया मस्त है, बचपन से खात हन, पियत हन, आराम के जिंदगी जियत हन बढ़िया। जी, जी। हाँ। ठीक, ठीक। मैं ये छत्तीसगढ़ में जैसे कि आप मन ला, मतलब, गे हो कई जगह, बहुत जगह सम्मान के माध्यम से बुलाया जाथे आप मन ला कि आप मन छत्तीसगढ़ के मिल्क हो। तो आप मन ला कब लगिस कि मैं हाँ अउ ज्यादा दौड़ सकथंव, अउ आज तक आप मन कंटिन्यू बनाए रखे हो अपन शरीर ला अइसे, तो अभी वर्तमान में अउ कहाँ-कहाँ कैसे है कि आप मन आत हो जात हो, ओला बताते हो? ठीक है, मैं तो ऐसे बलौदाबाजार जिला के जी। निवासी हूँ। जी, जी। मोर यहाँ बलौदाबाजार जिला में जी। पांच झिन कलेक्टर से मैं मिल चुके हैं, पांच के साथ मोर फोटो है। जी, जी, जी। है, राजू साहब हवे, जी, जी, जी। राणा साहब है, पाठक साहब है, गोयल साहब है, जी, जी, जी। है ना भाई? हाँ। और ओकर बाद में अभी डोमन सिंह जी हवे। ऐसे जो है विशेष करके मोर यहाँ छत्तीसगढ़ में मैं जहाँ कहीं भी गए हंव, जी। और मोर साथी मन भी मोर सम्मान करथे। जी, जी। और वो क्षेत्र के जैसे कलेक्टर है, डिप्टी कलेक्टर है, एसपी है, सब मोर से मिलथे, जी। सबसे खुशी होथे। जी। और सब जो है मोर से प्रश्न पूछथे भी जी, जी। कि आप मन जो है अतका स्वस्थ कैसे हाव करके। लेकिन आदमी जो है ना स्वस्थ रहे के लिए ना जी। मानसिक विचार जो है सबसे बड़ी चीज है। सही, सही। मैं अच्छा तो सब अच्छा, सही। है ना भाई? हाँ। है, जिंदगी में कुछ नहीं रखे। आदमी जो है ना, जब जो है ना जिंदगी में जतके ज्यादा हंस के जिंदगी जी, जी। खुश उतने रह के स्वस्थ जिंदगी जी। उतने स्वस्थ जिंदगी आप जी। मन मतलब छत्तीसगढ़ में कहीं भी आथो जाथो तो हाँ। आप मन ला कोई आए जाए में रोक टोक नहीं होही, जैसे कि अभी ट्रेन में कोई चार्ज नहीं लगत होही आप मन ला, आप मन छत्तीसगढ़ के मिल्खा सिंह हो, आप मन छत्तीसगढ़ में नहीं बल्कि सबो जगह नाम कमाए हो, तो आप मन कहाँ-कहाँ अभी तक भ्रमण करे हो और कहाँ-कहाँ से आप मन मैराथन जीत के आ गे हो? मैं तो बताया ना कि प्रॉपर छत्तीसगढ़ में जी। रायपुर है, भिलाई है, जी। राजनांदगांव है, जी। और एकर बाद नरहरपुर है, जी। कोरर है, जी। कांकेर है, जगदलपुर है, जी। बस्तर है, जी। प्राय ये जो बिलासपुर है, जी। सब जगह जो है मैं खेले हंव। जी। और ये तो हमर छत्तीसगढ़ के बात है, और भारत में कहिबे ना, तो भारत में बेंगलोर है, चेन्नई है, चंडीगढ़ है, और पंजाब है, जी, जी। रोहतक है, जी। और का नाम से ये तरफ जो है ना, बॉम्बे, कलकत्ता, दिल्ली, मद्रास, सब जगह जी। भारत देश में जतका सिटी प्लेस आवे बड़े बड़े ना, जी, जी, जी। सब जगह गए हंव, खेले हंव और सब जगह जीत के आए हंव। और जीते के हौसला भी रखता हूँ। जी, जी, वो तो है। अभी 24 तारीख के रायपुर में खेल है, 5 किलोमीटर दौड़ भाग ले हूँ, जी। तो जीतूँ, जीत के आऊँ बढ़िया। आप मन अपन शरीर ला इतना मेंटेन करके रखे हो और अभी तक इतना मतलब दौड़थो, तो आप मन कौन हिसाब से अपन शरीर ला रखे हो और हमर जनता मन ला का बोलना चाहो, शरीर ला कौन हिसाब से रखना चाहिए एकर बारे? जनता जो है ना, जी। ये जो मानव शरीर पाए रतन का जतन कर। जी, जी। मानव शरीर जो है पंचभूत शरीर है। और एमा जो है ना, जितना शरीर के इंद्री है, जी, जी। इंद्री के जो भाषा है, और भाषा से हमला जो है ना शिक्षा मिलथे। जी, जी। जैसे कि आप मन ला बतात हूँ, जी। इसे कहते हैं बाल, जी। सुधारो अपना चाल। जी। इसे कहते हैं कान, सबको अपने जैसे जान। जी। इसे कहते हैं आँखी, जी। ये पाप और पुण्य का साक्षी। जी। इसे कहते हैं नाक, जी। हवा का जब तक चला है साथ। जी। इसे कहते हैं मुख, इसी में दुख, इसी में सुख। सही। इसे कहते हैं दांत, जी। अच्छा करो बात। जी। इसे कहते हैं गला, जी। सत्संग में चला। जी। इसे कहते हैं हाथ, जी। अच्छे लोगों करो साथ। जी। इसे कहते हैं पेट, जी। रात दिन सबका इसी में चेत। जी। इसे कहते हैं पीठ, जी। इसी में हार, जी। इसी में जीत। सही। इसे कहते हैं पैर, जी। जिंदगी जी के देखो, जी। मत करो किसी से बैर। सही। इसे कहते हैं नख, जब तक चल रहा है आपका शक। जी। जब तक है राम, संसार में बहुत है काम, जी। आत्मा में नहीं है राम, जी। तो सब हो गया बेकाम। सही। मानव शरीर जो है ना, जी। बहुमूल्य है। जी। मानव शरीर में राम लिखा हुआ है। जी। एक पैर को सीधा, एक पैर को टेढ़ा करोगे तो रा बनता है, लेकिन एक पैर को आप जांघ के ऊपर अगर चढ़ा के देखोगे तो म बनता है। सही। इसलिए मानव शरीर में राम जो है साक्षात परमात्मा का अंश है और साक्षात परमात्मा है। जी। बहुत बहुत धन्यवाद। और मोला बहुत अच्छा लगिस हे कि हमन छत्तीसगढ़ के मिल्खा सिंह हमर साथ रहिस, और आप मन से गोठ बात हमन आप मन ला कराएन, और कोन हिसाब से अपन सोच रखथे, कोन हिसाब से अभी तक के जिंदगी आप मन जिए हव और जियत हव, हाँ। और इतना बड़े बड़े मैराथन जेन ला हमन सोच भी नहीं सकन अभी के डेट में, वो चीज ला आप मन पार करे और छत्तीसगढ़ के मिल्खा सिंह के आप मन ला उपाधि मिलिस। बहुत बहुत धन्यवाद है आप मन ला। और इसी तरह से मैं चाहत हूँ कि छत्तीसगढ़ के हर एक जनता ला सीख मिलना चाहिए कि ये उम्र में आप मन ये करत हो तो युवा मन अउ का नहीं कर सके। हाँ। तो बहुत बहुत धन्यवाद। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। इही तरह से वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल में बने रहो और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। धन्यवाद।